संगवारी हो, 4-5 दिन पहले पता चलिस मोला कि हमर जांजगीर में भी लॉकडाउन लगने वाला है। तो मैं सोचे हूँ कि लॉकडाउन में ऐसे ही तो घर में बैठे रह नहीं सकाय, कुछ ना कुछ तो प्लान करना पड़ही, है ना, टाइम पास के लिए। तो यार, हमर गली के टुरा मन साले मन मोर नुबड़ा काका के, नुबड़ा काका के अतका बेइज्जती करथे, फुल बेइज्जती, जेला कथे बेइज्जती, पूरा खतरनाक वाला। तो मैं लॉकडाउन में प्लान बनाओं कि दिन में कम से कम 10 घंटा फ्री फायर दबा खेलूं, एकदम प्रो बंदा बन के दिखाना है साला चोर मन ले। भारी नुबड़ा काका के बेइज्जती करथे। सुबह 5 घंटा फ्री फायर खेलूं, फिर 12 बजे नहाए जाहूं ना, तो गर्मी के तो महीना है, नहर में 4 घंटा नहाऊं, ऐसा नहा नहाऊं, ऐसा नहा नहाऊं कि वो सबके सनम गोरी नारी मोर सनम करिया है वाला गाना मोर में सूट झन करे, ऐसा नहा नहा दूं साबुन लगा लगा के, लगा लगा के। फिर शाम के 2 घंटा क्रिकेट खेलूं 6 बजे ले, फिर खाना खा के 7 बजे फिर फ्री फायर स्टार्ट करूं ना, तो 12 बजे तक 5 घंटा फिर खेलूं। कैसे प्रो बंदा नहीं बनूं, महूं देखता हूँ साला। ऐसे प्लानिंग कर रहा, फुल एकदम तगड़ा प्लानिंग। कतनो दिन के लॉकडाउन है, पूरा जतना दिन यही काम करना है करके ना, एकदम फुल प्लानिंग में रहूं। लेकिन संगवारी, पता है का होइस? जसने लॉकडाउन लगिस, पहला दिन मोरे प्लानिंग के अंजाम दे बर गेंव, मतलब फ्री फायर खेले के जसने स्टार्ट करूं बिहना से, पता है का होइस? तुही मन देख लो यार। सारा टुरा भारी नुबड़ा नुबड़ा कथे ना, 10 घंटा फ्री फायर खेल के तुमन ला ना प्रो बंदा बन के दिखा सारा, देखिए। बेटा चिंटू। हाँ दई। अरे बेटा, गर्रा पानी करत हो, छानही में थोकन छेना सूखा, तेला उतार दे तो। हाँ। बेटा चिंटू, ओ छेना ला उतार डारे? हाँ, उतार डारे ना। भात भात रांधो बेटा, जाओ दू बाल्टी पानी ले आनबे। हाँ। पानी ले आनबे। अब तो पूरा दबा। चिंटू, अरे बेटा, भात भात खाबो, पताल ल थोकन गिमच डार न रे। हाँ। मस्त पानी में धो लेथों। साला कोरोना कोरोना चलत हे। नून मिर्चा ले आथों मस्त। चिंटू। अरे यार, 2 मिनट तो ढंग से खेलन दे मोर महतारी। अरे अंगना कचरा च कचरा हे, टुरा गुनी बहार तो डार। अब मोरे जान ले खाबे का? आओ। पानी रे बबली, पानी रे बबली, पानी रे बबली, पानी। आज अतका नहाना है ना भाई। हाँ। पूरा एकदम, जब तक आँखी लाल नहीं हो जाही, भूख प्यास के मारे अल्लर नहीं हो जाबो, घर रेंग के जा नहीं सकबो ना, तब तक नहाना है पूरा 10-15 दिन ले। भाग नु भाग रे, बाबा तो भाग रे। अतना खतरनाक प्लानिंग बनाए रहेंव मैं। दिन में 10 घंटा फ्री फायर खेलहूँ, 10 घंटा। 10 घंटा तो छोड़ो, 10 मिनट तक फ्री फायर खेल नहीं पाएंव। हद मोर महतारी, एला कर दे, ओला कर दे, ओला कर दे, निपोर कर दे, चंदोर कर दे। 4 घंटा नहाहूँ कहिके सोचे रहेंव। 4 घंटा नहाई ला तो छोड़ो, नहा के आंव चार कोर्रा परे हे मोला। हाँ। 2 घंटा क्रिकेट खेलहूँ कहे रहेंव। 2 घंटा क्रिकेट खेले ला छोड़ो, हर 2 मिनट में पूं करता जात हे ससुर मन। कहाँ निपोर ले क्रिकेट खेले पाबे। पूरा प्लानिंग के ऐसी की तैसी होगे मोर। एकर मतलब संगवारी मैं कभू प्रो बंदा बन नहीं सकूं। नुबड़ा के नुबड़ा जना, हमर फुल बेइज्जती होही हमर गली मोहल्ला में, टूरा मन फुल बेइज्जती करही मोर। हैं, तो यार हम तो नुबड़ा होनेच, प्रो वाला नुबड़ा। हमर बेइज्जती होय चाहे कछु होय, आप उनको कोई फर्क नहीं पड़ता भाई। वीडियो कैसे लगिस आप मन बताओ, और अच्छा लगिस तो प्लीज यार कमेंट जरूर करिहा, है ना। और मोर साथ अगर फ्री फायर आप मन खेलना चाहत हो तो ये है मोर आईडी 2460618345। और यार कांटेक्ट कैसे करबो, कहते नंबर वंबर मांगे थे, तो इंस्टाग्राम आईडी है यार, बात करबो, इंस्टाग्राम में आओ, बिल्कुल स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और हाँ, वीडियो शेयर करे झन भुलाहू यार, अगर अच्छा लगिस होही तो।